अरे आशीष, जा तो कुदारी रापा ल धो दे, आज हरेली तिहार हे, पूजा पाठ करबो आज। तहीं धो ना भाटो, मोला पाइप डाहर लागत हे, तरिया डाहर जात हों। अबे जा ना बे, कनी कुदारी रापा ल धो के आ जाबे, उड़ानी पर के घलो आ जाबे। दे। ए निपोर अपन ह धोतिस ते, मोला भिड़ा दिस हे कुछ। घलो लागत हवय। निपोर नइ धोवँव मैं, निपट के आहूँ तब धोहूँ। अरे आशीष भाई, ते लकर धकर कहाँ जात हस? बाहिर जात हूँ मैं। अरे सुन तो। अरे का हो गया, बता ना, निपोर, इतने जोरदार प्रेशर बन गया वो। अरे आशीष भाई, मैं कहत रहेंव यार, आज तिहार बार हे त आधा माधा पिया देते, मोर कर पैसा कौड़ी घलो नइ हे। तोर कर पैसा नइ हे त का मैं ठेका ले हूँ तोर दारू पिया बर? भाग, मतलब मैं नइ पिया। सारा लेदरा नइ तो। ये कोन अपन रापा कुदारी मन ला छोड़ के चल दे? हल्का लागे का? ए सारा, मोर रापा कुदारी मन ला कोन धर के लेगे रे? दादा। ए तिहार बार के फेर भाटो मोला करी दी। के वाला बचाए रखे, सारा वो धर के नइ लेगतिस। या आगे ढोके। अउ रापा कुदारी मन कहाँ हे बे? वो ना भाटो, एक निपटल का चल दे, सारा बेटा चोरहा मन सब रापा कुदारी मन ला चोरा के लेगे। एक छिनी भर ला बचा दे भाटो, गारी झन देबे। तहूँ साले, एक तो काम तो ढंग से नइ होवय। तिहार बार के नुकसान करवा के रख दे। पूजा का करबो बे? पूजा? बोलो हरियाली माता की जय। दीदी, भाटो, हमन तहूँ मन जल्दी पूजा कर लो। औजार मन नइ हे त का होगे? औजार मन के नामे काफी हे। खत्म हो गया भैया मैटर। बोलो रापा, हसिया, टंगिया, कुदारी देव की जय। अउ कका, का हाल चाल? नवा फोन लेत का ना ने? या, सही म रे? कालीच ले हंव कका, त रात कन ले हंव। देख ना, सही म रे? या, तहूँ देखबे बेटा, ए ले। ए, झन दे, झन दे, लइका हे। अरे राहनी, निपोर। ए ले जा बेटा, जी भर के यूट्यूब देखबे जा, हैं? अरे टेंशन मत ले गा, लइका मन सब भगवान के रूप बिल्कुल नइ होवय, राक्षस होथे सारा मन सब। हे प्रभु, मोर नवा मोबाइल, मोर नवा फोन देबे। ए दे निपोर तो नाती चूना लगा दिस। अरे जा तो वो सुबह कन के बर्तन पड़े हे, ओला धो देबे। अरे बाद में धोहूँ ना दाई, बर्तन में थोड़ी भागत हे। भारी कइसे असन जबान चलाथस ते हवा, जतना बोले हंव ओतना करे कर, जा चुपचाप। तुम्हर रात दिन के चिल्लई म ना दाई, एक आध दिन ना घर छोड़ के भागहूँ मैं हा। हाँ, तहाँ रहिबे स्टेशन में, चोर मन लेगही ना तब पता चलही, जा धोबे चुपचाप। जा तो भइगे। कहाँ कहाँ ले टूरी जनम मिल गे हे रे, रात दिन खाना बना, कपड़ा धो, इही बुता हो गे। मुंह ला कम चलाओ, हाथ ला जल्दी जल्दी चलाओ, ओती कपड़ा घलो माढ़े। हाँ, मोला मार डाल दई के हवा। जा तो दूसर टूरी मन ला देखबे, दिन रात घूमत होही, मोला तो घरे के काम में फुर्सत नइ मिलय। जात ममा तो संगवारी बर्तन लेगे, ओला लाबे धो दूँ। अरे अभी कहाँ ओला खोजत रहूँ भांची, कति कति घूमे बर गे होही, बाद में लाहूँ, ठीक हे? अरे अभी ला ले ममा, धो दूँ, बार बार नइ बैठंव मैं बर्तन धोए बर। अरे वो अपन नानी गाँव गे भांची, ओला 4-5 घंटा लगे आवत, अभी 4-5 घंटा फुर्सत हे तोर करा। हाँ। ले ठीक हे ममा। हाँ दादा, पूरा काम हो गया, अब जाके लूडो खेलहूँ। वो भकला अभी जाके भांची धो देबे, ठीक हे? ममा, मैं तोला पहिली ले बोले रहेंव बर्तन ला ला दे कहिके। अब बर्तन धोए के बाद जूठा बर्तन ला लाबे त कोई भी लड़की ल गुस्सा तो आही ना ममा। अब उठ भी जा न ममा, अतना जोर से भी नइ मारे हंव तोला। देखा तो सेम रात को कैसे झूठा था। यहाँ पर टंगिया खपटेस तक निपोर ला पाछू में हो। आज मैं धूप में लूडो खेले जात हंव। चल बे, तोर भुंजाय के बेरा हो गे, मोला अंते ड्यूटी में जाना हे। हेलो साहब, जल्दी पहुंच तो हमर घर, इमरजेंसी हे। ये टूरा काबर बिन जबरन के पुलिस ले फोन लगात निपोर? अरे यार, ये टूरा पूरा पगला हो गे साले, अपन सियान ऊपर केस करहूं कथे। बाप रे! देखबे ना, वो आन दे तब पता चलही तोला। भाई, ये तुम्हार रोज के तमाशा, मैं जात हंव। हाँ, ले जा। लगभग सब झन के ऊपर लंबा के टोकू मोर संग नइ आय कर दी। का इमरजेंसी हो गे? कोन फोन लगाय रहे हो, बताओ। मैं लगाय रहेंव साहब, हमर घर के मन मोर संग अन्याय करत। तोर साथ? मतलब लइका साथ अन्याय करत हे? बाल शोषण के केस लगाहूं, बता कोन हरे? नहीं सर, कोई अन्याय नहीं करत गा, लइका थोकन जिद्दी मुंह हरे, तेकर सेती ये फोन वोन लगा दिस गा, ते जबरन आगे हे बस। जबरन आए हो? नहीं सर, एमन झूठ बोलत हे, बिन जबरन के मोर ऊपर दबाव डालत हे। नहीं, मैं मोर बाबू के ऊपर केस करूँ त शिकायत लिख। ए चुप, नहीं सर, ये कुछ भी बोलत हे टूरा। ये सब जानथों मैं आजकल के माँ बाप मन ला। लइका ऊपर तुमन दबाव डालथो, पुलिस बर, इंजीनियर बर कहिके, कभू पूछे ओला काय बनना चाहत तेला? नहीं सर, वो बात नहीं हे गा, ते गलत मतलब समझत हस, ये हे ना। ए, मारहूँ कनपट ला, लइका तुमन पढ़ाई करे बर दिन भर फोर्स करत हो, खेलन कूदन नहीं देत हो। अरे यार साहब, ते ती पूछ ले गा, काय समस्या ते पूछ जा। बता बेटा, एमन काय परेशान करथे तोला? मैं शादी करूंगा तो फिर एमन करन नहीं कथे। तोला के साल चलत हे बेटा? मोला 8 साल। डोकरी नहीं तो भारी लपर लपर मारथे, एमा नहीं खाओं, ओमा नहीं खाओं कहिथे। आज से तोर मोर रिश्ता खतम हे, चल तोर अनाथ आश्रम में छोड़ के, हाँ। अउ अनाथ आश्रम वाले मन नहीं रखही त डोकरी कचरा में फेंक के आ जाबे भाई, फेर घर मत लाबे। हाँ। फेर घर अउ सब्बो खेत खार तो मोर नाम में हे। या, मैं तो मजाक करत रहेंव दाई। तहूँ एक कन में बुरा मान जाथस वो। तोला लगथे मैं तोर से ज्यादा प्यार काकरो से कर सकथंव, हैं? तोला लगथे? डोकरी मोर जान। दाई, घर अउ खेत खार ला मोला दहेज में देबे है वो।